तब होला बाबा हैप्पी वैलेंटाइन डे। ई का होला? नहीं खा जानो ना जौन लड़का लड़किया से प्यार करेला सनु। हाँ। तो उहे फरवरी में 14 फरवरी ले हाँ। वैलेंटाइन डे मतलब प्यार के इजहार कइल जाला। अच्छा तो तू जाइया से प्यार के इजहार करा, तू जाके कोई फूल दे दी। हाँ। जा तू वैलेंटाइन डे मनाओ जा। हाँ। देखो गिरइयो मत सही से धर। हाँ जा कहियो आय का हाँ कहबा। हैप्पी वैलेंटाइन डे। हाँ जा कह आय। हाँ ठीक बा जाइया बैठल होइयन हाँ। जाके कह जा। ठीक बा। हैप्पी वैलेंटाइन डे ना एंगना हैप्पी वैलेंटाइन डे ना ये हुंगना केंगना जी कहलो सो हमारा हैप्पी वैलेंटाइन डे। ए बूढ़ी हैप्पी वैलेंटाइन डे। मार मुदई के रोवा खाना बनाइले जे रोवा का हम सिलेंडर दे। नानू हां सिलेंडर हमारा का होई? हां तो का कह कहतनी हौ लइकवा लइकियन के कुली नहीं खस पटावो। अच्छा हां ऊ है तो वही लखा कहल जाला। हाँ हैप्पी वैलेंटाइन डे कहल जाला ओकरा के। अच्छा एने रोवा बुढ़ारी में सठिया गइल बानी, जवान रही तू सठियाई रहती तो दू चार गो लइका और हो गई रहता।